पवन सिंह और ज्योति सिंह को बने। अब बस और कुछ दिन के इंतजार करो, हमनी के छोटा ब्यास देखे के मिली। फोटो अगर देखल जाए तो सुबह से एगो फोटो वायरल होता ब्यास के उनकर धर्म पत्नी ज्योति सिंह के। तो सच्चाई का मालूम कोई नहीं है, दम मने 100% सच्चाई बा, कन्फर्म न्यूज बा। एकरे कहल जाला दरिया दिल। माने गाना अगर कोई निकाले तो वायरल होला। पवन सिंह ज्योति सिंह के मिलन ऐसे वायरल भइल बा, बुझात हो के माने एकरा से बड़ मुद्दा कोनो इंडिया में है नहीं। एक विवाद छिड़ रहल बा ज्योति सिंह और पवन सिंह जी के लेके। कहल जा रहल बा कि इलेक्शन में जब खड़ा होता यही चलते मिलल बा। देखो अब ये तो ट्रोल होइबे करी, हालांकि कि पवन सिंह इलेक्शन में खड़ा होता है तो कहीं ना कहीं अपन छवि मजबूत कर रहल बाने। तो माने मत मिलस तब पवन सिंह 3-3 गो मेहरारू के छोड़ देलक। ये कहता लोग 3-3 गो मेहरारू के छोड़ देलक। अगर अब मिलन हो रहा बा तो ओहू में उ लोग के रहे नइखे देवे के चाहती लोग। कहता लोग कि इलेक्शन के चलते अपन छवि बना रहल बने। पावर स्टार पवन सिंह जी की फोटो देखा और ज्योति भाभी के फोटो देखा, कतना मतलब कि ये लोग हंसमुख चेहरा से हंस रहल बड़े। भगवान से मनावत रही। आज ऐसा दिन बता दी कि भोजपुरी में जे हुई अगर विरोधियों हुई तो खुशे हुई कि पवन सिंह अब के असली मुकाम पर पहुंचलन। अगर पवन सिंह के छवि अगर तनी मुनी कहीं बिगड़त रहे, अगर फैंस कहीं नाराज रहे तो कहा पवन सिंह के ये लेके मैटर के पवन सिंह 3-3 शादी कैलन अभी तक सक्सेस क्या न। लेकिन उ सब बात खत्म हो गई बा। भाभी ब्यास और ज्योति सिंह दोनों जानी एक हो गई बड़ी। बहुत जल्द एगो छोटा ब्यास पावर स्टार तार लोग के देखे के मिली। बड़ा मनी फोटो देखला हमनी के खुशी महसूस हो। पहले तो वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करो। कन्फर्म न्यूज बा 110% तारा के दावा ठोक के कहता नहीं कि एकदम कन्फर्म लोग मिल गए बड़ा लोग। कहाँ मिलल बड़ा लोग इहो तारा के बता देते हम माने लखनऊ में पूरा पता कोई नहीं है। दम सम्मिलित हो गई बा, दोनों के मिलन हो गई बा। दो लोग के मीटिंग पवन सिंह और ज्योति सिंह का मिलन हो चुका है। सारा इंडस्ट्री खुश बा। शायद गिनल चुनल हुई है जो विरोधियन खुश ना हुई। हम तो दिल से खुश बनी। हम तो पहले मनावत रही। अगर पवन सिंह के छवि कहीं थोड़ा सा बिगड़त रहती है मैटर के लेके और वो मैटर पवन सिंह क्लोज कर दिले बने। सही बात बा। अतार का बता दी पवन भैया का पूरा फैमिली और ज्योति सिंह के पूरा फैमिली लखनऊ में मीटिंग भइल बा। मीटिंग के दौरान तलाक फलाक कोर्ट कचहरी सब बंद हो गया। सब हो गया। विरोधियन अब फेरम वालों के कसम पवन सिंह के छवि बिगाड़ी। लेकिन अब सुन ले, पवन सिंह अब छवि बिगाड़े कोई माई के लाल पैदा नहीं खेल। तारा का बता देते नहीं। पवन सिंह और ज्योति सिंह को बने। अब बस और कुछ दिन के इंतजार करो लोग, हमनी के छोटा ब्यास देखे के मिली। आई मैंने कहा तारा कहीं ई सब मुद्दा जो उठ रहा बा वायरल हो रहा सब पर ध्यान नहीं देवे। तारा का बता दी पहले फोटोया देखा लोग यार कितना खूबसूरत जोड़ी लाग रहा बा। सुबह से फोटो माने माछी लेखा उड़ता। तो हम सब पता कोई नहीं है, हकीकत बा 100% सच्चाई बा। अब का बा क्या नहीं के फिर मत रही लोग 100% दावा बा हमार के मिलन हो गई बा। 100% दावा बा मिलन 100% मिलन हो चुकल बा। बाकी अपन कमेंट सेक्शन में दिया लोग कमेंट में जरूर बताइए कि कौन कौन मतलब के खुश बा भैया और भाभी के मिलने के बाद। लेकिन भोजपुरी इंडस्ट्री अब तो दूसरे मोड़ ले। भोजपुरी इंडस्ट्री शोक में रहे। आज जाके खुश भइल बा लोग। अतारा का पहले कहले बनी गिनल चुनल हुई है, विरोधियन हुई है, उहे तनी नाराज हुई हन। पवन सिंह और ज्योति सिंह के एक होके से भोजपुरी के सबसे बड़ा गायक पवन सिंह और भाभी ज्योति सिंह दोनों का मिलन हो गया है। एंजॉय कीजिए, मस्ती कीजिए। एक से एक ब्लॉकबस्टर सॉन्ग अब आएगा। इंतजार की घड़ी होगी खत्म।